संझा जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के 29वां जिला बनिस मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी, सीएम भूपेश ह करिन उद्घाटन। कोदो कुटकी रागी हर्रा बहेरा ले मुख्यमंत्री ला तौले गइस। एससीएल के रिटायर्ड सीएमडी के बंगला म सीबीआई के रेड, दिल्ली अउ रायपुर ले अधिकारी के टीम पहुंचिस, तीन अलग-अलग बंगला म चलत हे जांच। रायपुर के टायर फैक्ट्री म लगिस भीषण आग, 12 घंटा ले काबू पाए के कोशिश जारी, इलाका के बिजली सप्लाई काटे गइस। सुप्रीम कोर्ट ह तिस्ता ला जमानत दिस, हाई कोर्ट म केस चलत तक पासपोर्ट सरेंडर करना होही, काली होही रिहाई। पद्मश्री कमला ले आईसीयू म जबरन करवाइस डांस, तबियत बिगड़ गइस। 70 साल के कमला बोलिस, मना करे रहों पर बात नइ मानिस। भारत जोड़ो यात्रा म राहुल गांधी ला तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन सौंपही तिरंगा। सोनाली फोगाट के घर ले पुलिस ह तीन डायरी बरामद करिस। हिमाचल प्रदेश के धर्मशाला के खनियारा म बादल फटिस, दुकान गाड़ी बहिस। नोएडा म सेशन कोर्ट म श्रीकांत त्यागी के जमानत याचिका खारिज करे गइस। उत्तर प्रदेश म महंत नरेंद्र गिरी के मौत के मामला, हाई कोर्ट म आनंद गिरी के जमानत अर्जी फेर टलिस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।